जल्दी आना ना जी। आ गेन जी। हाँ जी, उधारी पिहा कि नगदी, तेला बताओ पहले। उधारी। हाँ जी, तू कइसे रोज रोज उधारी पिए आ जाथा जी? तुंहर जगह पैसा कौड़ी रहे नहीं त काबर पिए आथा उधारी? नी दों मैं। हाँ जी, उधारी पीथा त पैसा नी दो का? दे देथा जी, लेकिन बड़ दिन के बाद देथा। अब आ गे हा त नी फिरों, धरा। देवा। अउ दों जी? ना, ना, बस काफी। ले लेवा ना जी, पैसा दे दिहा बाद में। नइ लागे, बस अतका काफी, धरा लेवा। देवा। पगार ला पान देवा तहल दा, हाँ। ए सारा पिए त होश नहीं एला। अरे जान, तहूँ पीबे, तहूँ ले होश नहीं रहे, हाँ। देवा एक गिलास। तुमन कइसे एकाक एकाक झिन आथा, एके संग नहीं आथा? एक झिन धरो त पी के गिस ना। पैसा धरे हा तू? धरे। हाँ, देवा, बन गे। तगड़ा हे जी। आ, तहूँ पी लेबे, पैसा छोड़ दे हूँ। ए दे, अब तू का करे आए हा जी? तू पिहा, धरा। पिए नहीं आया मैं जी। त का करे आए हा? दारू बेचथा? त नहीं बेचा। बंद कर देवा, झन बेचा। तू तो बंद कर देवा का कहाथा जी, बंद कर देथन, लेकिन देखा त मोर घर ला कोन बनाही, कोन कमैया हे हमर घर, तेकर बर दारू बेचत, ओकर पैसा पात बनवाहा। हाँ जी, दारू बेच के तो अपन घर ला बना डारिहा। अब तुमन के दारू ला पी के जेमन घर उजरथे ता। जिम्मेदारी सब भुला गे करके नशा तैं। भूल दुआ सोचा जी। नान्हे नान्हे लइका के करे अरे बंद करा।